एगो बाबा के पैरा से भजन की रोड में कांवरियन के भीड़ लगल बा हर को में चलावते जपिया ड्राइवर हो। एगो औरत गाड़ी उनकर पति देव गाड़ी लेके जब निकलने हा देव घर जाए खाती औरत कहते रे राजा कि पिया ड्राइवर हो हरे धक्का धक्का करता करे आई रेडी 1 2 3 4 सब